डुवर्स कर चाय बागान में प्रतिभा कर कमी नखे और फुटबॉल डुवर्स कर चाय बागान कर युवा मन कर पसंदीदा खेल है के, लेकिन युवा मन के प्रशिक्षण या ट्रेनिंग देवे कर लाकिन कोई भी आगे नहीं आवेन। शहर में बड़े बड़े एकेडमी और क्लब आहे, जेकर से शहर कर युवा मन के प्रशिक्षण लेवेक में आसान होवेला। से लागिन शहर कर युवा मन फुटबॉल खेल में आपन भविष्य बनाए में सफल होवेना। इस तरह कर फैसिलिटी चाय बागान में अगर देवल जई तो चाय बागान कर युवा मन भी फुटबॉल खेल में प्रतिभा देखाए के आपन भविष्य बनाए सकबाई। फुटबॉल से ही जुड़ाल एगो व्यक्ति कर कहानी रौरे मन कर लागिन सामने लाने कर कोशिश आहे। रौरे मन के बताए देवब की वर्षों से बच्चा मन के फुटबॉल कर ट्रेनिंग निशुल्क देते आवथे डिमडिमा चाय बागान कर पनालाल खड़िया। अलीपुरद्वार जिला कर मादारीहाट बीतपाड़ा ब्लॉक कर डिमडिमा चाय बगान इलाका कर निवासी पना लाल खड़िया पेशा से चाय बगान कर मजदूर हके। उ बच्चा मन के फुटबॉल ट्रेनिंग शुरू करे कर लाकिन सुबह 5 बजे उठ के ट्रेनिंग देवेला, फिर 7:30 बजे चाय बगान में काम करे चैल जाइल। चाय बगान से काम कर के आवेक कर बाद उ 4 बजे फिर से बच्चा मन के प्रशिक्षण देवेक शुरू कर देवेल। इसने ही पना लाल खड़िया वर्षों से बच्चा मन के निशुल्क फुटबॉल कर प्रशिक्षण देते आवथे। एक समय में पना लाल खड़िया फुटबॉल में बहुत नाम कमा है। उ चाहेला कि ओकर बच्चा मन भी फुटबॉल में हुनर सीखो और बड़का होए के अच्छा खिलाड़ी बनो। एहे ओकर सपना आहे। क्षेत्र कर शोभे अबदिन मनु कर प्रशिक्षण कर सराहना भी करेना। ज़्यादा हमन के बहुत सालों से फुटबॉल में सिखाता है। पहले हमिन सिखत रही, हमिन के सिखालाक। एखन हमिन से जूनियर मन है, उमन के भी एखन ट्रेनिंग करवाल। उम्र भी ओकर दादा कर बहुत निकल जाए है, लेकिन भी वो इतना फुटबॉल में मैदान में आके हमन के सहयोग करेला, पूरा छुआ मन के सिखायल। पहले हमिन के भी सिखालाक, एखन छुआ मन के सिखाते। इकर देख के हमिन के भी और मतलब जितना खुशी लागल कि आगे भी और इसने हमिन के और मिल सक और भी ई हम जानल जाते कि दादा अपना पैसा खर्चा करके छुआ मन के कहाँ कहाँ ले जाए फुटबॉल खेलवाए के। हाँ, वो अपने पैसा अपन खुशी से उठो सब छुआ मन के ले गेला, ना केकरो से मांगेल, ना क्लब से केकरो से कोनो। वो अपन पैसा खर्चा करके छुआ मन के खेले के मने ले गेल। कहाँ गरगट्टा हिने कने कने मैच मन होलो, अपने पैसा से भी धारेला मैच मन। तोर नाम? मोर नाम राजू लोहार। कौन जगह है के? डिमडिमा टिकाडी। दादा का नाम? पनालाल खड़िया। दादा, ई जो छुआ मन के सिखाते, इकर लगिन कोनो फंड मिले? ना ना, कुछ फंड नहीं मिलेला। अपना मोर अपना मर्जी से करो ना, अपना मन से बॉल मन किन के छुआ मन के खिलवान और जाने जाने बीच थोड़े फिफ्टी सुटी खेला, लेकिन जब गरगट्टा होला कि छुआ के खेला, लेकिन लेगो ना ना ना। अपने से? अपने से, हाँ। अपना खर्चा? अपना खर्चा से। प्राइम सादरी, आपकी आवाज, आपकी खबरें। Audio Jungle.